तेती आई कोण? पेदा जसे पूछ, मग के आज तू पूछले जसे मन। पेदा उवे जावच न खबर पूछच तोन। हा, पेदा उवे जावच न खबर मन पूछच। वा, वा। आणि मग तोन के सारू जायचू। हा। कारण कच? हा। अरे काही काळाच रे अन्न। 17 लाख वरस सतयुग। 17,64,000 वर्षेरो सतयुग येतो। कोनी का? त्रेतायुग 12,96,000 वर्षेरो त्रेतायुग। द्वापर युग 8,65,000 वर्षेरो सतयुग। द्वापर युग, 4,32,000 वर्षेरो कलियुग छ। कलियुगे माई मनक्या खाली आपण हातेती, आपण 3.5 हातेर छा। द्वापर हनो कतरा घटते, घटते, घटते आणि आता, आता उभे छ। आणि तू पेदा होई जन वल्ली काई छ बा करन कतो, सतयुगेती वर तार उद्घाटन छ। मग डाये भागेर माईती काढताणी आणि तोन न्यारी उपाय जना ब्रह्मदेव न्यारी तयार कीदो, तोन 7 दाड लागेच घडेन, बरोबर छ, मच केचू तोन काल परम। 7 दाड तार घडना होई छ। रेद, रेद। ओन ब्रह्म, हा। भगवान अर्धनारेश्वर रूप होता है, बळीराम। तम रामायण देख मेले छो। आदो रूप बाईरो न आदो रूप माटीरो, माटी वतायो, काय काई बाई खेतली वताई। अब डायरेक्टच काय? कोनी का? वा। अब डायरेक्ट जब येरो भजनीच माराते। मतलब हा। जेर सारू। हम तो कन्सर्ट कर जाए, पण तू भडकेस नी जा। मग केवढी भडकुनी मार जमाईर घर छ आता। जना हमारे नर नारीरो झगडो परो। नर नारीरो झगडो पडो तरे कुण नानक्या कुण मोटो छ। वा, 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 वा। कनाई बी म जमणो हात छू। हा महाराज। अन तू डाव हात। डाव हात छू। ऊ का? वाया कीदो तो डाई वडी बसारू छू, म जमणी वडी रू छू। वा रे वा। राचा कोनी बा? राच, राच। आपण जमणी वडी छा कोनी? जमणी वडी तू। पछ ई मोट कतेती हुई? हा। येन मोट कुण कीदो? हा महाराज। ई की अजक वात। अजक वात काई की? म कलागो? काई को किनी रू? मग, आ? काई को कियू? म कलागो मोट छू अन म येन तयार कीदी, तू मन तयार कीदी छी हा। ओर माई, तार माई छ कजू। तू मार माई छेनी, म तार माई छू। हाव, हाव। देखो अब काई, तू छी काई ऊ छ। तू मार माई छेनी, मन आत्मा कच म तार माई छू, म छू केन तार जीवेर सणगार वेरो छ। मन रेतो तो हे 5 मिनिट भी रेकार्डिंग लोक वटावेन जल्दी कस। वा रे वा वा। कोनी काय? हा। नर नारीरो झगडो पडो। मन 14 वरस लागेच मनक्या बणेन। बणेन तोन 14 वरस लागे। पण 14 वरस लागे जेरे बाद मार माई श्वास आवगो, मन स्वयंभू कच। हा, हा। मार याडी छेनी, बाप छेनी, तार तो पतो छेनी। छेनी, छेनी। तोन तो पुराणच मालम छेनी। अरे, इकन आवो भगवान। कोनी का? हा, हा। जेर सारू, हा। पुराण पढन देख तोन कळच तू मोट छी काई म मोट छू जगोण। हा, हा। जना केरो छू म। जेर माई ढूंढेर छा बोल। चार युगेती वर तू आईची। हा, हा। म 18 युग लारेती छू, 18 युग लारेती। हा। चार युगेती वर आईची। ये ब्रह्मांडेर घाडमोड हुईच। हा। वरांग ब्रह्मांड कोनी येतो वेंडी, ब्रह्मांड कोनी। एकलो जावे तो जगे माई। कोनी वेते मना भेन भाई। अरे खिला करत काई उघडी। अरे हरि रो झगडो पडो। हा। नर नारीरो झगडो पडो छ, कुण नानक्या, कुण मोटो छ, केस चलेगो पोलीस चौकीन। चौकीन, चौकीन चलेगो। दोई जणा झगडेर माई केस पोलीस चौकीन चलेगो। चौकीन चलेगो, मार नाई कोर्टेन जान बेसगी। PSI लको। हा, हा। ई हमेन जमेनी भाक लागेन कोर्टेन जाय। जाय, जाय। कोर्टेन डगरगो झगडो। जे चालेगो। जान मुन्सिफे कन हुबरगे। हा, हा। बाई केरीच म मोट छू क लागोन, माटी केरोच म मोटो। म मोटो छू। कु मोट छी, अन तू कु मोटो छो वताव क लागो। आता आई बीजी वात। जना बाई कच। हा, हा। म बाटी करू, दळिया करू, खाणो करू, प्रत्येक करू क लागो, अन म छच्या पर जणू। येती तो काईज वेनी। ई एकलो छ। म मोट छू। जना म को, तू छच्या पर लारेती जणेची, पहिला म जणू छू, म को पहिला म। जणू। पहिला मारे कन छच्या पर रच। हा। तारे कन आव, जेरे पछ तारे कन। हा। तारे कनेरो दूध उमारो छ। दूधी तयार वच। झगडो चाल। रज धातुती दूध होच। हा। सात धातु छ, सात धातु माई 3.5 तार छ न 3.5 मार छ। मार धातुती काई होच न तार धातुती काई होच, तोनज मालम छेनी। छेनी, छेनी। धातु केन कची तोन कळेनी। कळेनी, कळेनी। अब म केरो छूनी। अब कचू। पहिला प्रथम। हा। म 2 मिना 21 दन मार जांगेर माई रच। वा, वा। जेरे पछ 9 मिना 9 दन तार कन रच। 9 मिना 9 दन तार कन रकाडन तो उतरा मोटापण करन मारो छोरा छ केरीची। पण एक दाड काई वेगो बळीराम। वा, वा। बाण ताण वेरो। हमार बाई मनक्यारो। हमार बाई मनक्यार बाण ताण वेरो, म अगल बगल भाट घरुंडू दवाखाने माई। आज तमार बाई मनक्या आमेलीच काई? हा, आमेलीच। आमेलीच हवा त्या। मन हमार डोकरी मार काकी हेकारी, वरा रे क लागो नारायण वरा, काई कीदो? वा, वा। छोरार क लागो नाळो काटेर छ। नाळो काटन हाते मोटा दे काय बापू नारायणच पडो रे, नारायणच पडो क लागो। अतरा वेळा ऊ करन तार नाम का ललो को? 9 मिना 9 दन पेटेम घाली पण तार सरीके भारती सरीकोच पडो है, भारती से हनु काके कोनी। वा, वा, वा। केनी, केनी। मार नारायण सरीको काके। कसेन केवो? कोनी का? काई नको तो। तम देखो, तम कनाई भी बाप जसो छ वसोच बेटा पैदा वच। वच, वच। काई ओर माई फरक रेनी। रेनी, रेनी। ऊ मार कन छ, ऊ। अन मर्दे कन ई शक्ती छ। छ, छ। काई शक्ती छ? तयार करेर शक्ती छ। तयार करेर शक्ती छ। हा, हा। एक बाई मनक्या एक वेळा जर आसाती वेगी तो एक वर्षेर माई एकच छोरा जणस। कोनी बळीराम के? ई के होती, ई होटो हत्या। 12 मिना 12 टांडरी कीदो तो 12 जणाऊ छू म। हाव कोनी रे भोजू भ्या? ऊ काई ताकनाचं काई भेटायचं का सेकंद? येन 12 धणी कलर 12 जण के एक वर्षेर माई। वेनी, वेनी। साध्या वेनी। साध्या वेनी। हेटेती ऊपर पडी। चॅलेंज दूचू तन म। तू 12 धणी करला आणि 12 जण निकाले, म 12 गोळ निकाले, 12 छोरा जण बताऊं छू। अरे पण 12 केन आहे नी। कतराई बुडो रुखाने पण कुवारी छोरीती वाया करलू छू। ना काई आंग जाय दुनी वेंडी तो ना ओरे आंग छोरा जणाऊ छू। कतराई बुडो रुखाने पण कुवारी छोरीती वाया करलू छू। अरे मीना काई तो ना आंग जाय दुनी ओरे आंग छोरा जणाऊ छू। हा, मार कन ई छ। हा। तार कन छ काई? 80 वर्षेर डोकरीन। आज काई नको हत्या तमे? धणी करली ती तो छोरा वच करे। वेनी, वेनी। 80 वर्षेर डोकरीन कुंवार छोरी दिला छोरा न जणो तो कतू। ऊ ताकत छ मार कन। अब बोला नी भाऊ हम। अब चाल तो ते दाडो निकळो तो भजन तो भजन बोले शिकाऊं छू म। टेम कन कन। कतराई बुडो रुखाने पर। ए 12 मिना जाई तो ना आंग जाय दुनी, छोरे आंग छोरा। फर फर दिले एक बार जर सजा पडी तो 9 महिना तो जेलेम रकाडू छू म। हा। एक वेळा जर मार सजा पडी, हा, तू 9 महिना जेल भोगणू पडच। वा, वा, वा। बाई मनक्या असा दिवन जणे तोणी भगवानेर रातन दाड नाम लेती रच। लच, लच। म मरेर माई छु रे, म जना मारो जन्म विये, जना म बची हूँ कचू। मारो नया जन्म वे जावत कचू। अरे भोजू भिया मन 51 रुपया दी पारितोषिक दिनो कसेन? चार वेळा वेगो पिसा देरे जे मन कसेन देरे जी बराबर केरोच केन देरे छो। अजी एक एक वाया करा केरे दोई। हा, वंदे दोन वाया मनी वाया करा तो आंगेर वर्षी आये तोणे में एक एक छोरा जन्मेला छा। निकाली येल वाया करा जणच काई देखू छू म। ई काई भादी आई रे बापू आज। तो भोजू राठोड, बळीराम राठोड दैवे ताणीन 51 51 रुपया पारितोषिक दिने, दोईन म हरदेती धन्यवाद, धन्यवाद करू छू। आजी भजन छ भिया। काय, काय? रेगे अजी खुटेच बोलती का? मन किती तू कतरा दाडे पैदा हो, म 14 युगेर माई म मनक्या हो चुकेरो छू म। कना कना हुए जो तू केवची? 14 युग बीत गे। हा, हा। एक एक युग 14 कोटी वर्षेर, 13 कोटी वर्षेर, 12 कोटी वर्षेर, 11 कोटी वर्षेर, 10 कोटी वर्षेर, 9 कोटी वर्षेर। गणन केना गो तू। हनु एक एक कोटी वर्ष कम वेते वेते 14 युग बीते जना खाली मार एक शरीर तैयार होस। होयो, होयो। एक बीजार ब्रह्मांडेर वात केरो छू। हा। काल वात पाळेन कोनी हिंडरो। चाय को तो मार कन पुराण लामर तो मेलू छू मत। देखच बेटे जो कोण साणे। पुराणे रेत गाडी मध्ये रे दोन। कोनी का? हा। करताणीन केरो छू म। हा। मरद न रतो तारो मातो दुखच। कोनी। बळीराम, भजन काई केरो छ? वा। मरद न रतो तारो मातो दुखच। हाव का कोनी? हाव का कोनी मन केजो ये। वा। काई करेन मोठापण करीची गप मारे कन रेजो, मारे कन। मरद न रतो तारो मातो दुखच। मार सवाई तोन जागा कती छेनी। छेनी, छेनी। तार शिवाय वरो काळ कटेनी। मरद न रतो मातो दुखच हाव का कोनी मन केजो। केजो, केजो। काई करेन मोठापण करीची गप मारे कन सोजो, मारे कन। रे। राती कोनी। माटीन पिपी चढ गया। अरे, काही कारण वर पकरीची। घडी घडी म तारो सुंग घालेची। मुंडो चुमतो तावा हातो म केरो छू। हा। घडी घडी म घालेची सोंग, नाना तरारो बदलायची रंग, कोण गेली फेटिया मारन म्हणाची आई। लफिया डबडा कचू। तरी यार नाचेवा। वा, वा। तार कामच नाचेरो छे। तेर सारू के घडी घडी म घालेची सोंग, पल पले म तारो बिगड़ रंग। हाव का कोनी? मुंडो चुमो कतो तारो ताव आछो वे जावच, हाव का कोनी मन केजो। वा रे, वा रे, वा, वा, वा। हा, उछू म। हाव का कोनी केजो। का मन के न जाणो, हानो छोडू नी वा। अरे बाबा। जर सारू कच। हा। छोडन दुसरेन किदी तो धासणी कच। जीवेन कलंक लागच। दुसरो वाया करेन तोन आए। मन मन जर छोडगी, धासणी कच। तो जग धासणी कच, तार जीवन बट्टो लागच। कलंक लागच। तोन अजेक वया करेन आवच काई, हाव क कोनी मन केजो। केजो, केजो। ए, म 10 वया करूचू। करूचू, करूचू। तोन अजेक वया करेन आवच काई। तोन 10 वणा हळदी लागच। मन 10 वया लागच हळदी। लागच, लागच। म 25 वया करेन बी कुंवारो छू। 10 वणा तोन वो तो एकच वेळा हांडीन जर भुंज नाके तो ठीकरी म धूड मंदर भेळलेनी तोन। जमी सदा भेळले। जे सारू कच। जसो कावा छ तारो। मरद नर तो तारो मारो। ए, मन छोडगी तो तोन धासणी कच। तारे जीवन एक बटो लागच। मन छोडगेन वाया कर तू आवच। जना ई सृष्टी नेम बणायेवाळो मालक हनु बणायो छ। बणायो, बणायो। जना दक्षा ब्रह्मेरी 60 छोरी हुई। हा। 60 छोरी ले जान दूध, काई चंद्रेन दिनो। देव लोकुन दिनो। हा। धर्मेन 13 दिनो। चंद्रेन 27 दिनो। वा, वा। अरे कश्यपन। कश्यप मुनीन 13 दिनो। हनु करतानी वर एक एक माटीन 13, 14, 27 तमेन लेजा लेजान दिनो, धणी कराय तमेन। एक, एक, एक। वर घरेम रकाडले तो नी। एकली, एकलीन अतरा अतरा काई मेन दऊ? उ जनाती ब्रह्मांड तयार हो जनाती। हा। तमेन हमार घरेन आणो लागच, हमार घरेन। हा। करतानी हर वातेर माई अर्थम छ। छ, छ। म पूछ री छू, म पूछती जाऊं छू, तू केतो जाणू कच। म केतो जाऊं छू, तो काई चाव जो कोण पूछू म। का, का? दाडो निकळे कोनी, पूछ ले अब तू। आज केनाक तू सेवन। आज से केनाक पूछू तो। तम से खेळ नगर जाओ होत्या। हा। बेटे हम तीज केव करा चाहे के एक बस। तम तीज केव करो। पण अब तम जाय सारू दिकाळे कोनी अब। उठेनी, उठेनी महाराज हो। हा। ए आंग आंग चालू छोरी आजो लार लार तू। आंग आंग चालू छोरी आजो लार लार तू। आंग आंग चालू छोरी आजो लार लार तू। आंग छोरी आजो लार लार तू। आंग चालू छोरी आजो लार लार तू। आंग आंग चालू छोरी आजो लार लार तू। आंग आंग चालू छोरी आजो लार लार तू। ए आंग आंग चालू छोरी आजो लार लार तू। जना फेरा फराचा होमेर अगल बगल म आंग आंग चालू छू। आजो लार लार। तू लार लार आईची। हा, हा। सात फेरा फरी जना सात वचन छ, वो केर वचन छ? वा, वा, वा। म दुसरं काई पूछू नी तोन। अब तोन पुराणे मुराणेर बात पूछू नी तोन, आई नी हो। अब काई ऊ केणो, काई तूच केणो। तार हात पकड़ेन म आंग आंग चाल रो तो, जना तर सात वेडा घाले ना, सात वेडा सात वचन छ, कुणसे कुणसे वचन छ, छ। आणि वो काय करेन घाले छ? हा। ई केणो लागच तू ई। आंग आंग चालू छोरी आजो लार लार। ए आंग आंग चालू छोरी आजो लार लार। तारे ऊपर म शेष साहित्य घाल मेलो छू। आहा। कपाळेन कुकू लगाड मेलो छू। वा। टांगेर माई चटकी घाल मेलो छू, हातेम बंगडी घाल मेलो छू। नाकेम नथ फोड मेलो छू। नाकेर माई नथ फोड मेलो छू, गळे पर ताळी बांध मेलो छू। ये मार अतरी भली चीजे तार ऊपर छ करे। हा। तू मार गोंडणी केरारी छी। वा, वा, वा। परंतु मन धणी केरी छी, तारो मारो तार ऊपर काई छ तू केणू तू। म आगे आगे चालू छोरी आजो लार लार तू। आगे आगे छोरी आजो लार लार तू। ओ, चार मेरी लागी बाजू रे। यालो परो लार लार। ए, सांभळवा थेल वेदी। अब म एकच बात केरो छु तोने। हा, हा। तार ऊपर मार अतरी चीज छ करन गोंडी केरे छ। केरे, केरे। तम देखो कनाई भी कपाळे पर संदूर रियो अन गळेर माई ताळी रियो तो वाते करावळ माटी धणीवाळ छ केन छेटी डगर जावच। पुरेन चालच। कपाळे पर टीको न गळेम ताळी न रियो तो छेटी दी वाते कराव, बाई कुणसे टांडेर छी? का तर छेटी दी वाते कराव, घसन चलो जावच। केवढी जारी छी, काई वात छ, वाते कराव छो, आवडी धाक छ मार। हा, वो ताळी मन कोनी बळीराम का? धाक छेनी का? कपाळे पर टीको जर रो तो तांडी धणीवाळ छ बाई, ती बोले। तम तो बकल हिंड जागो देशेम कोनी। आवडी धाक छ मार। हा। पण तू म धणीवाळो छु, तांडीवाळो छु, काई देखन वळखन बलायची का तू? ई मन? हे, हे। ढीलो ढीलो चलाऊ भजन। ध्यान देन सांभळो सजन। ए छोड़ दी अब तो तू आजो लार लार। चालू छोरी आजो लार लार। अशा प्रकारे ती हा, हा। भजनेर संकृती चालरी छ। चालरी, चालरी छ। कारण वा। सारी रातभर भजन हनुच चालच। चालच, चालच। अब तवा तपगोच। तपगो, तपगो। अब काई शिळ वेनी। हा, हा। बळू ब्या चढो, चढो। फर्स्ट तवा तातो वेतोनीच। पण सेतो बाटी काची पाकी वच। अब काई काची पाकी वेनी। ए, केवढी गोरो पहिलारो कलाकार। तोन आणो लागरे हरी भजन माया। दारो निकळे तोनी भजन बोलू, बाई मनक्यार नाम म लूज नी, अन ऊ माटी नाम लेणूज रजू भजन चलाणो।